सबसे पहले इन मोहतरमा को दो जी। आओ जी, आराम से बैठो। राजा अकबर इनाम बांटता है कलाकारों में। लो जी, इसने ले लो, मेरे आले ने। इस लड़की को जी महाराज। 500 सोने की असरफी दी जाती है। धन्यवाद महाराज, बहुत बहुत धन्यवाद। अगली कलाकार को बुलाओ। आइए जी, आइए, आप आइए। आओ। या आगी जी। इस लड़की को 1000 सोने की असरफी दी जाती है। खुश? धन्यवाद जी। लिए जा तू धन्यवाद। आओ जी, आओ। इब के और आवेगी बढ़िया। और इस लड़की को हाँ जी, इसने ज्यादा दियो जी, या बढ़िया नाचे है, सुथरी है। 2000 सोने की असरफी दी जाती है। वाह जी वाह। इब जी फाइनल बुलाऊं जी, या बहुत डेंजर नटनी है जी। इस कलाकार को इनाम देने से पहले हम इसका चेहरा देखना चाहेंगे। चेहरा मत देखो जी इसका, चेहरा मत देखो जी। के बात? इसका गुमड़ी हो रही है जी मुंह पे। तो हम दवाई दिलाएंगे। नहीं, सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम। ओ, हेलो, मैं महाराज को कर रही हूँ। माँ के पेट में क्यूकर डटा तू? पीछे हट। वालेकुम अस्सलाम। हम आपको फरमाइए। 1 लाख सोने की असरफी देते हैं। कितनी? 1 लाख। ये तो बहुत कम है महाराज। अरे? थोड़ी महंगी नटनी है जी, या थोड़े से रेट बढ़ाओ। 2 लाख दी जाती है। नहीं महाराज, ये भी कम है। तीन। ये भी कम है। चार। महाराज। नहीं चाहिए मुझे। पाँच। नहीं चाहिए। और क्या चाहिए तेरे को? महाराज, ना तो मुझे आपसे हीरे मोती, सोना चांदी कुछ नहीं चाहिए। अगर मुझे कुछ आपसे चाहिए तो सिर्फ मुझे आपसे एक वचन चाहिए। वचन? जी। ले तो वचन ले। जी, नहीं, नहीं। वचन मत दे दियो जी। क्यों? वचन में राजपाट मांग लिया, नाचने गाने का काम हम दोनों ने करना पड़ेगा। अरे पागल इंसान अपनी सोच से आगे सोच भी नहीं सकता। देख ले जी। कुछ नहीं होगा, पीछे हट। हट गए जी। वचन ले और जो मांगना है मांग ले। एक, दो, तीन। ठीक है महाराज। चली हुई है। आइए। हेलो। हे राजी होके मांग लिए। अच्छा। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए? ओ सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ओ, थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। सुनिए भैया, मेरी सभा में चोर? जी महाराज। समझ में नहीं आई बात। अच्छा। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। इस नटनी ने इनाम नहीं लिया। ये कहती कि मेरी सभा में इसका कोई चोर है। शायद तेरे भूल लगी है। किस बात की? मेरी सभा में नहीं, मेरे तो राज में कोई चोर नहीं मिलेगा। नहीं महाराज, आपकी सभा में वो शख्स बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। तेरी जानकारी के लिए बता दूं? जी। मेरे राज में कोई चोरी करता है, मैं उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। भाण बेटी पे गंदी नजर यानी कि जारी करता है, हाँ। उसकी आंखें निकलवा लेता हूँ। अच्छा जी। इस डर के कारण अकबर के राज में ना चोर मिलेगा, ना जार मिलेगा। अच्छा। ना देखी, ना देखी, ना सुनी मन्ने ऐसी घटना रैयत म्हारी में। देख सारी राती, सारी राती जाग के काढूं जियारा मेरा जारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा। फिर एक काम कर। हाँ। हाथ पकड़ के उसे उठा, दंड दे दूंगा भारी मैं। देखे शेर खान से। के? शेर खान से। ए! शेर खान से रे। अरे? नाम चोर का जो रह रिया सत्ताधारी में। शेर खान से नाम चोर का जो रह रिया सत्ताधारी में। ए नटनी! हाँ! ओए! दूर होके बात कर। वैसे शेर खान, लुगाइयां डरे है। जिल्ले इलाही, मेरे कुर्ता की प्रेस बिगाड़ दी इसने। शेर खान, ये तेरा चोर है? मैं तेरी भी प्रेस बिगाड़ दूंगी। हेलो, ये तेरा चोर है? जी महाराज। नहीं, ये सेनापति इतना पैसे वाला आदमी, तेरे जैसी को 360 को खरीद दे। अरे महाराज, इसकी औकात तो सिर्फ एक चोर की है, चोर की। तेरी कितनी औकात है, न्यू बता। तू अपनी औकात देख, एक नंबर का चोर इंसान है महाराज। पीछे हट। यो चोर कोन्या। महाराज, ये चोर है। जिल्ले इलाही। भाई, क्या ये आपको चोर दिखाई देता है? अच्छा, चोर है यो। और तो फिर न्यू बता। जी। इसा कौन सा लुट्या माल तेरा, इसा कौन सा लुट्या माल तेरा, चाहिए भेद बताना। के 15 रोजी। क्या? 15 रोजी धोरे डाटा यो रे भरा ही हर्जाना। 15 रोज धोरे डाटा यो भरा ही हर्जाना। अरे शेर खान, 15 दिन की छुट्टी गया था तू? गया था। ये कह रही 15 रोज धोरे डाट्या, इसका मतलब तू इसके घर गया? 15 दिन की छुट्टी तो मैं सोमवती के पास में गया था। हाँ, हाँ, हाँ। हो! अरे शेर खान। जी। कोई गलती होगी तो बता दे। कोई गलती नहीं हुई जी, बुक करवा के लाए हूँ, इनका रोज का काम है, ये दूसरे ने चोर बतावें। पक्की बात? पक्की बात है जी। मुझे तेरे पे पूरा अकीदा विश्वास है। नटनी। जी महाराज। शेर खान। अच्छा जी। कुश्ती लड़ेगा? शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात जचे कोन्या। ऐसी बात नहीं है। ऐसे ही बात है महाराज। तो सुन। मैं एक नाचने गाने वाली हूँ, इसलिए आपको मेरी बात पे विश्वास नहीं है ना? नहीं, नहीं, ऐसी बात नहीं है। जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। के ठाडे के सब, ठाडे के सब बने हिमाती, हीणा की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बने हिमाती, हीणा की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या। अच्छा। यो फिर ते रास रचे कोन्या रे, फिर ते रास रचे कोन्या। इसा ठोकूंगा जुर्माना। देखे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। ठीक है। जी। अब कर्मों के अनुसार, अब ये मुजरिम है, मेरा साला भी नहीं है, सेनापति भी नहीं है। ये हुई ना बात। तू देख, अगर इसकी गलती लिकड़ी, इसकी खाल में तोड़ा भरवा दूंगा। महाराज, मुझे इंसाफ चाहिए। लेकिन अगर तेरी गलती लिकड़ी, तो तुझे सजाए मौत दूंगा। ठीक है महाराज। आ जा तो फिर, आ जा। करिए बात। शेर खान, आओ। हेलो। एक मौका और देता हूं तेरे को। अरे, गलती हुई तो मैं कर लूंगा सेटलमेंट, बता दे। रिश्तेदार, इतनी सी भी गलती नहीं है। पक्की बात है? पक्की बात। अब तू मुजरिम है। बिना दंड के मुजरिम? इसने इल्जाम लगाया तो मुजरिम तो साबित होगा। खैर। हाँ, दूध का दूध और पाणी का पाणी कर दे। देख ले, कदे पाणी पाणी रह जा। ना, ना, ना। बता दे। पक्की बात है। पक्की बात है? बिल्कुल। हो जा तैयार फिर। ये भरा हुआ दरबार शेर खां, भरा हुआ दरबार शेर खां। भरा हुआ, भरा हुआ दरबार शेर खां। दे दे सही बयान मन्ने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी करनी सै परेशान मन्ने। बिना खता बेबात या नटनी करनी सै परेशान मन्ने। अरे झूठ बोल के नहीं बचेगा, लेणी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात? पक्की बात। आज से पहले इसकी शान शकल नहीं देखी? नहीं देखी। इधर आ। आ गया जी। अपने बच्चों की कसम खा के यकीन दिला सबको। सलमान की कसम, शाहरुख की कसम, आमिर की कसम, इरफान की कसम। ए, अरे कितने ले रहा है? 40 बालक हैं जी। 40? हाँ जी। और घरवाली कितनी है? घरवाली गिनवाऊं जी? हाँ। पूजा, प्रीति, ट्विंकल, रवीना। अरे कितनी है, न्यू बता। सात हैं जी। हेलो, पहली बात तो मुसलमानों में पूजा ना होती। अरे हमने हिंदू भी ब्याह रखी, हमारा राज है। गैलो ले ले। हाँ। कितनी है भाई? सात। देखो आंकड़ा, सात पत्नी है, 40 बच्चे। शादी को कितने दिन हुए? 3 साल हुए जी बस। ये तो सूरी को भी फेल कर दिया इसकी लुगाई बस ने। अल्लाह ताला की देन है। ये कौन सा आंकड़ा है? ये म्हारे जो हिंदू है ना, ये हम दो हमारे दो, इब न्यू कहे के शेर का बच्चा एक ही अच्छा। देखना आगे, ये ना मानते इस बात को। टेम वो भी आवेगा, ऊपर अल्लाह नीचे मुल्ला। करा करो भाई, कोई दिक्कत कोन्या। अल्लाह ताला की कसम खा के बता, पैगंबर गुरु मोहम्मद, नूर बीबी फातिमा, आबे जमजम नीर, मक्का मदीना की कसम खा के बता कि तू सच्चा है। अल्लाह ताला की कसम, पैगंबर बुलबुल खाजी की कसम। अरे सही बोल। मक्का खदीना की कसम। मदीना। मक्का में भी मदीना की कसम। तुम पे उर्दू ज्यादा आवे जी, मुझ पे कम आवे जी। एक काम कर। हाँ जी। एक सच्चा मुसलमान हाँ जी। कुरान शरीफ को हाथ में लेके कभी झूठ नहीं बोलता। इल्ला। आमीन। ये ठाणी हाथ कुरान तन्ने, हे रे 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 रे। ठाणी हाथ कुरान तन्ने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना थारा पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना थारा पता ठिकाना। वाह शेर खान वाह। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना, और जी रिश्तेदार तुम्हारी भी कसम, मैं नहीं जानता इसको। मेरी भी कसम। आपका मरा हुआ मुंह देखूं अगर मैं इसको जानता हूं। ये तो बेबे ने रांड करवावेगा। इसका मतलब तू सच्चा है। बिल्कुल सच्चा हूं जी। ए नटनी, इधर आ। जी महाराज। जी महाराज की बच्ची, 5 लाख मिल रहे थे, पर तू तो बड़े के चक्कर में थी। अब दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रखते हुए अकबर शालीन वाकयात पर गौर फरमाता है। क्या? कि इस निर्लज, इस लालची औरत को महजूम इंसान के तहत ले जाकर कत्ल कर दिया जाए। महाराज, क्या आपको लगता है कि मेरी गलती है? क्या तुझे लगता है ये मेरी कसम खा के झूठ बोलेगा? अच्छा। इसने कुरान शरीफ की कसम खाई है। तेरी गलती है, हम तुझे सजाए मौत देते हैं। तो ठीक है महाराज, अगर आपको लगता है कि मेरी गलती है, मेरी खता है महाराज, तो ठीक है महाराज, जो मुझे आप सजा देंगे, मुझे मंजूर है। हाँ। लेकिन महाराज, कहते हैं मरने से पहले एक मरने वाले की आखिरी इच्छा पूरी की जाती है। बोलिए अपनी। महाराज। जान की बख्शीश को छोड़कर कुछ भी मांग लो। महाराज, मरने से पहले मेरी आखिरी इच्छा ये है। बोलिए। कि मैं शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। इससे 5 मिनट बात करना चाहती है? जी। करवा दूं सरदारो? आइए शेर खान, बात करो। आगे। हे साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी से। आ, शेर खान! चाप सिंह की गोरी यानी कि सोमवती? हाँ महाराज। ये बेटी। जी। तू चाप सिंह की पत्नी है? हाँ महाराज। अरे, अरे तू कहाँ जा? मेरी नमाज का टाइम हो रहा जी, नमाज पढ़ के आऊं मैं। उरे ना, तेरा कलमा पढ़ूंगा, उरे ना। बेटी। जी महाराज। अगर तू चाप सिंह की रानी सोमवती छतरानी है, तो तन्ने आते ही क्यों नहीं बता दिया? नहीं महाराज, इसने ये जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था महाराज। सज्जनो, अकबर किसी के आगे नहीं झुक्या, लेकिन आज एक हिंदुआनी के सामने गोड्डे टेक के बैठ गया, हाथ जोड़ के। ए बेटी, मैं तेरे से माफी मांगता हूं और तेरे पति चाप सिंह को बाइज्जत बरी करता हूं। और इस नीच, अरे जी। इधर आ। हाँ जी। दे लो। जिल्ले इलाही। इसी की तिसी जिल्ले इलाही की। रुको जी, मेरे तो बाथरूम भी लिकड़ गया। रुक जा। अरे नीच, तूने इस हिंदुआनी पतिव्रता पे इतना गंदा इल्जाम लगा। अरे मर गया जी। अरे नीच। हाँ जी। तेरे को शर्म नहीं आई? रुको जी। तूने कुरान शरीफ लेके कसम खाई, तूने इस औरत को गंदा साबित करने के लिए इतना बड़ा जाल फैलाया। अरे नीच, न्यू तो बता दे रे ना, ओ सच्चे मुसलमान। हेलो। अरे तेरे कारण जो अच्छे मुसलमान हैं उनकी भी तेरे माटी होगी। महाराज, आपकी भी कसम खाई थी। हाँ। आपकी भी खाई थी महाराज। रुको। ये तो अपनी बेबे ने भी रांड करवा के मानेगा। अरे नीच, मन्ने तो न्यू बता दे, जब तन्ने इसकी शान और शकल नहीं देखी तो वो तिल का निशान कड़े ते देख लिया? जिल्ले इलाही। अब बता। अब मैं बेटी चाप सिंह को बाइज्जत बरी करता हूं, तेरे से हाथ जोड़ के माफी मांगता हूं, चाप सिंह से माफी मांगता हूं, और इस नीच को, इस नीच को फांसी की रुको जी, सजा। रुको जी, रुको जी, 2 मिनट बात करवा दो जी मेरी, बस कैसे करके 2 मिनट। बस जी। 2 मिनट बात? हाँ जी। चलो, मैं ये सोच लेता हूँ कि इसकी आखिरी इच्छा है। कर बात। तू धर्म महान से। महाराज। ए, तेरी जीजी के तो धर्म बहान से। महाराज, इसका कोई दीन ईमान है नहीं है। बहान मत बनिए, उनके बेबे भी चाल रहे हैं। तू धर्म बहान से सोमवती, इब तेरे हाथ में डोरी से।